तो गाइस, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमन आए हुए हन कटिहार में, और ये लड़का देख मस्त का कर रहे, गोर गोर रानी खिला। संगवारी हो, हमन ह हो चुके हैं नहा के रेडी और अपन मन जाने वाला हन डिनर करे बर। डिनर में अपन मन का खाबो, हमारे लिए स्पेशल होने वाला है। अरे, क्या कर रहा है मेरे भाई, गिरा देगा क्या? अरे, कर क्या रहा है तू? देखो गाइस, मोर साथ नाइंसाफी होत है महाराज, नाइंसाफी होत है। बच्चा है। तो ये हरे मोर बिहार के संगवारी, और ये हरे, ये भी मोर बिहार के दोस्त है। हेलो बोल। हेलो। हेलो बोल। हेलो। बाल बास। की हाल है रे दोस्त? सब बढ़िया है ना, अपन मन अभी जाबो, मस्त खाना पीना खाबो, डिनर करबो। ए, खाबो नहीं। हाँ। मंगा लिया जी। खाबो। खाबो नहीं, तो खाना खाएंगे। तो खाना खाबो हमन दबा के, भात खाबो, सॉरी, भात खाबो। का खाबो? रोटी। रोटी। अउ ओके, नाम रेडी। तो संगवारी हो, आज जो है हमन भागलपुर जिला कहलगांव में, और मोर रूम ला दिखाथों कैसे मोर रूम है। और ये मेरा हीरो अभी तक रेडी नहीं हुआ है। चलो ना, खाना खा के चलने का, भात खाबो। 9 बजे। ये चार्जिंग लगा। पकड़, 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 चार्जिंग लगा। देखो महाराज मन कैसे मस्त तान के सूते हवे। खाना पीना नहीं खाना है का? लौटिया है? नहीं खास, नहीं खास। हटा, हटा। तो गाइस, ये जो है ड्राइवर हरे, ड्राइवर चाचा, जेन हा गाड़ी चला छोड़ के दिन भर यूट्यूब देखथे। हमर गाड़ी ला टोर चुके हे हा, और गाड़ी का बोले तो फोटो ले लेवे करके। गद्दारी नहीं करत हस। चलो, रेडी हो चुके हैं सब झन। अब अपन मन चलबो खाना खाए बर, मस्त डिनर वगैरह करथन। और हमर रूम के क्या माहौल है भाई, जबरदस्त। देख सकत हो। हाँ, हाँ, हाँ। मस्त। हाँ, बहुत अच्छी। बहुत अच्छा है ना? बहुत अच्छा। Very nice. Very nice. नींद लगी? Very nice. नींद लगी कि नहीं? आपका शादी में यही होटल बुक होगा। अच्छा, ठीक है, बढ़िया बात है। गाड़ी का मेन ड्राइवर हम ही हैं और ये खलासी हैं। हम हैं कंडक्टर साहब। कंडक्टर साहब। केला खा खा के ही कंडक्टरी कर रहे हैं। केला खा खा कंडक्टरी कर रहे हैं। और यहाँ गाड़ी लेके ठोक रहे हैं, कहते हैं गाड़ी ला। अब मोला कहते भैया, गाड़ी लेके ठोके ना। हमर पूरा टीम हो गए है रेडी, जावत है खाना खाए बर। संध्या होटल किधर? संध्या होटल यही है। हाँ। देखो, काफी जबरदस्त व्यू दिखत है। क्या खाओगे? चिकन रोटी। खाएगा रोटी? हम तो रोटी खाएंगे। चावल क्या है? सिस्टम क्या है? आप चिकन नहीं खाइएगा? तो गाइस, अपन मन के खाना लग चुके हैं। खाना में है रोटी और ये है चिकन और थोड़ा थोड़ा सलाद भी है। स्वाद में गुड है। सबका मूड खराब हो गए हैं। बैंगन, बैंगन।